जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? और आप मन के मोर चैनल में बहुत बहुत स्वागत है। तो आज मैं बनाए बर जात हूँ मूली गाजर के अचार, जे खाए में बहुत ही स्वादिष्ट लगथे, चटपटा लगथे। तो चलो तो फटाफट एला बनाए बर शुरू करथन, काबर कि ये सीजन में बहुत अकन मूली मिलत हे ताज़ा ताज़ा, और यही सीजन में मूली गाजर के अचार बनाए जाथे। तो मूली के सामने वाले भाग ला और पीछे वाले भाग ला काट के निकाल देना है और हमला मूली ला छील लेना है। तो सब्बो मूली ला हमन छील लेबो संगवारी हो। अउ ओकर बाद में सब मूली ला छीले के बाद में हम का करबो कि एला धो के सुखा लेबो या तो फिर पोंछ लेबो। अउ उसी प्रकार से गाजर ला भी छील लेंगे और सुखा के पोंछ लेंगे। तो एकर मैं सब मूली ला छीले हूँ, अब मैं छीलत हूँ गाजर ला। तो संगवारी हो, एकर मैं सब गाजर अउ मूली ला अच्छा से छीले हव अउ ओकर बाद में एला धो के मैं ह पोंछ ले हव। चलो अब हम का करबो, मूली ला काटबो। तो एक करा मूली ला लेना है और 2 इंच टुकड़ा में ऐसे काट लेना है और ऐसे लंबा लंबा मूली ला काट लेना है, पतला पतला। ज़्यादा पतला भी नहीं रखना है और ज़्यादा मोटा भी नहीं रखना है। आप मन संगवारी हो, एला गोल आकार में भी कट कर सकथो, लेकिन गोल आकार हा गाजर में अच्छा नहीं दिखे, लंबा लंबा ही अच्छा दिखथे। तो उसी प्रकार से सब मूली ला लंबा लंबा काट लेना है संगवारी हो। आप मन देख सकथो, एकर मैं काटे हो, अब मैं काटत हूँ गाजर ला। गाजर ला भी मैं ऐसे 2-2 इंच टुकड़ा में काट के लंबा लंबा काटत हूँ। और एकर गाजर के जो सफ़ेद पार्ट होथे ना, भाग सफ़ेद वाले, एला मैं ह निकाल देत हूँ, काबर कि ये ह अचार में अच्छा नहीं लगे। तो आप मन देख सकथो मैं कैसे एकर वाइट पार्ट ला निकालत हूँ काट के। तो संगवारी हो, एकर मैं मूली अउ गाजर दोनों ला लंबा लंबा काट ले हूँ। अब हम काटबो मिर्ची। त मूली गाजर के अचार में मिर्ची डाले में भी एकर स्वाद ह बढ़ जाथे। त एकर मैं ह ले हूँ मिर्ची। अब ये सब्बो मिर्ची ला मैं नहीं डालों, इसमें से 15 से 20 मिर्ची ले हूँ। अउ मैं ह एला देख सकथो आप मन कि कैसे चीरा लगा के काटत हूँ। आप मन भी एला ऐसने काट सकथो या तो फिर आधा धुरिया ले चीरा लगा के काट सकथो। तो देख सकथो आप मन, एकर मैं ह 15 से 20 मिर्ची ला लंबा लंबा चीरा में कट कर ले हूँ। अउ एला हमन नमक हल्दी डाल के 2 घंटा बर राख देबो। तो एकरा मैं डालत हूँ आधा चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच नमक, अउ सबला अच्छा से मिला देबो। ऊपर नीचे करके हल्दी अउ नमक ला हमन ह मूली गाजर में मिला देबो। सफा मूली गाजर में हल्दी अउ नमक ह मिलही, तब एकर मूली गाजर से पानी ह छूटही। जितना भी पानी होही मूली गाजर में, तेहा ये नमक से छूट जाही, अउ एकर से का होही कि हमार अचार ह खराब नहीं होही, एमे फफूंद नहीं लगही। तो आप मन देख सकथो, नमक जैसे मैं लगा हूँ, त अभी ले पानी छूटे के चालू हो गिस हे। एला हमन 2 घंटा बर छोड़ देबो। त एकरा मैं ह एक ठन पैन ला गरम करत हूँ। एमे डालत हूँ 3 चम्मच सरसों के दाना, 1 चम्मच जीरा, 1 चम्मच सौंफ और 15 से 20 काली मिर्च और एक कन डालत हूँ मैं मेथी दाना। मेथी दाना ज़्यादा नहीं डालना है, एकर से अचार के स्वाद ह कड़वा लगथे। तो सब ला हमन 4 से 5 मिनट तक लो फ्लेम में भून लेबो। ये हरे अचार के मसाला। त संगवारी हो, एकर हमर खड़ा मसाला ह भुंजा गिस हे। अब हम का करबो कि गैस ला बंद कर देबो अउ एकर डालबो आधा चम्मच अजवाइन। अउ अजवाइन ला हमर पैन जे गरम हे ना, उही में भून लेबो। त एला ठंडा होए ल देबो अउ मिक्सर जार में डाल के एला दरदरा पीस लेबो। त एकर हमर 2 घंटा हो गिस हे अउ मैं आप मन ला देखात हूँ कि मूली गाजर ह कतिक पानी छोड़िस हे तेला। देख सकथो आप मन, कतिक अकन पानी छोड़िस हे। अब हम का करबो कि मूली गाजर ला अलग से निकाल लेबो अउ एला धूप में 2 घंटा बर सुखा देबो। अगर आप मन करा धूप नहीं है त पंखा नीचे भी एला आप मन सुखा सकथो अउ बाद में अच्छा से पोंछ सकथो। त एकरा मैं ह धूप में सुखा हूँ। तो संगवारी हो, अचार में डाले बर सरसों के तेल ला हमन गरम कर लेबो। एला अच्छा से धुआं निकलत ले गरम कर लेबो। और जब यह अच्छा से गरम होके जब ठंडा होही ना, रूम टेम्परेचर में आ जाही, तब एमे डाल देबो हमन चार से पाँच लहसुन ला छील के। मैं ह एकर खड़े खड़े डालत हो, आप मन चाहे तो नान नान टुकड़ा में भी डाल सकथो। और एकर डाल देबो थोड़ा सा हींग। हींग ह डाइजेशन सिस्टम बर अच्छा रथे। हींग से का होही कि अचार खाए में जो गैस बनथे पेट में, वो गैस ला रोकही बनाए बर। अउ एला हमन अच्छा से तेल ला ठंडा कर लेबो। त एकरा 2 घंटा हो गिस हे, अउ मेहा सफ्फा मूली गाजर ला एक ठन कटोरा में ले आने हव। अच्छा से सुखा गिस हे हमर मूली गाजर ह। हमन एमे अचार मसाला ला डाल देबो। त मैं डालत हव नमक, पहिली भी हमन नमक मिलाए रहेन, त नमक डालत हव, हल्दी डालत हव आधा चम्मच, अउ आधा चम्मच मैं डालत हव लाल मिर्च पाउडर, अउ एकर में डालत हव कश्मीरी लाल मिर्च पाउडर कलर आए बर। अउ ये हरे हमर खड़ा मसाला, जेला हमन ह भूने रहेन अउ दरदरा पीसे रहेन। त सफा पीसे हुए मसाला ला डाल देना है अउ एला अच्छा से मिला देना है। त देख सकथो आप मन मैं कैसे मिलावत हो, ऊपर नीचे करते हुए सब मसाला ला मिला लेना है अच्छा से। अब एकर बचे वाले खड़े मसाला ला मैं ह डाल दे हव अउ अच्छा से मिला लेबो। त संगवारी हो, एकर तो मसाला मन ला हमन डाल के मिला दे हन। एकरा मैं डालत हो, मोर कना रेडीमेड अचार मसाला बाचे रहिसे, तेला मैं ह डाल देत हो। आप मन करा नी होही त झन डालहू, खड़े मसाला ला ही ज्यादा डालहू। सब ला अच्छा से मिला देना है संगवारी हो। अब का करबो कि हमर जो ठंडा करे वाले तेल रहिसे ना, तेला हमन अचार में डाल देबो। कभी भी अचार में आप मन तेल डालो त ठंडा करके डालहू। सब ला अच्छा से मिला देबो। देख सकत हो आप मन के कितना अच्छा से हमर जो मसाला है वो मूली गाजर में मिल गिसे, एकजव हो गिसे। त संगवारी हो, आप मन देख सकत हो कि सब मसाला मन ह अचार में मिक्स हो गिसे। मैं आप मन ला पास से दिखा देत हो। ये देख सकत हो आप मन, कतिक बढ़िया से हमर मसाला ह मूली गाजर में कोट हो गिसे तेला, अउ दिखे में कतिक अच्छा दिखत हे। त एकर में डालत हो 1 चम्मच विनेगर। कोई भी विनेगर आप मन एकर ले सकत हो, प्लेन विनेगर भी ले सकत हो। अउ मैं डालत हो आधा नींबू ला निचोड़ के। एकर से का होही कि एकर स्वाद ह चटपटा हो जाही। अउ हमन अच्छा से मिला देबो। ए देखो संगवारी हो, कतिक बढ़िया दिखत हे हमर अचार। त अब संगवारी हो, एला एक ठन जार में हमन भर के रख देबो। अउ एकर में लिहो प्लास्टिक के डब्बा, अउ एला मैं अच्छा से धो के सुखा दे रहे हूँ धूप में। अउ एकरा आप मन कांच के जार भी ले सकथो, मैं ह लेहो प्लास्टिक के। त इही में मैं सबला अचार ला भर के रख दूहूँ। सफ्फा अचार ला धीरे से आप मन ला डब्बा में डाल के रख देना है। त संगवारी हो, डब्बा के मुंह में सूती कपड़ा बांध के 2-4 दिन तक अच्छा से धूप दिखा दूहू। धूप नहीं होही त डब्बा ला हिलात डुलात रहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।